जय जगन्नाथ एमटी ओडिया एजुकेशन का आपण मानक स्वागत। आज आम चर्या गीतिकार सर्ट क्वेश्चन आलोचना करबा केतक इंपोर्टेंट सर्ट क्वेश्चन आलोचना करबा। चलंत आलोचना करबा। चर्या गीतिर संग्राहक किए? चर्या गीतिर संग्राहक किए? मोहापाध्याय हरप्रसाद शास्त्री। चर्या गीतिकार संग्राहक किए ना मोहापाध्याय हरप्रसाद शास्त्री होचंती चर्या गीतिकार संग्राहक, जे कि चर्या गीतिका को प्रथमे संग्रह करथिले नेपाल दरबारु। मोहापाध्याय हरप्रसाद शास्त्री केउं राज्यर लोक? मोहापाध्याय हरप्रसाद शास्त्री बंगला राज्यर लोक। मोहापाध्याय चर्या गीतिका गुड़ी को केउठू संग्रह करथिले? चर्या गीतिका को से जो संग्रह करथिले केउठारु वर्तमान कहि जाइथिले नेपाल दरबारु संग्रह करथिले। चर्या गीतिकार मूल अर्थ कौन? तार मूल अर्थ आचार बा आचरण। चर्या गीतिका गुड़ी को किए हजार बछर पुराण बंगला भाषाय बौद्ध गान और दोहा नाम नामित करिसेंती बा चर्या गीतिका को किए बौद्ध गान और दोहा नाम नामित करिसेंती हरप्रसाद शास्त्री। चर्या गीतिका को आसामी भाषार रचना बोली किए मत प्रदान करिसेंती? किए कहिसेंती चर्या गीतिका आसाम भाषा बोली? बिरिंज कुमार भूया आसाम भाषा बोली कही चर्या गीतिका को। चर्या गीतिका को बिहार भाषार रचना बोली किए मत प्रदान करथिले? चर्या गीतिका को बिहारी भाषार रचना बोली किए कहिथिले? राहुल संस्कृतायन। चर्या गीतिका को मैथिली भाषार रचना बोली किए कहिथिले? अध्यापक जयकांत मिश्र। चर्या गीतिका गुड़ी को ओडिया भाषार रचना बोली किए मत दियंती? किए मत देथिले चर्या गीतिका को ओडिया भाषा बोली? गोपाल चंद्र प्रहराज। प्रकृत में चर्या गीतिका केउं भाषार रचना? समस्त कहले किए केउं भाषार? चर्या गीतिका किए ओडिया बोली कहला, किए बिहारी भाषा, किए आसामी भाषा, समस्ते तो समस्त भाषा कहले। प्रकृत में ता केउं भाषा थिला ना पूर्व मागधी अपभ्रंश। प्रकृत में चर्या गीतिका पूर्व मागधी अपभ्रंश भाषार थिला। 11 नंबर चर्या गीतिका केउं शताब्दीर रचना? त्रयोदश बा चतुर्दश बेलू चर्या गीतिका रचना होइतिला। चर्या गीतिकार भाषा को किए प्राचीन बा प्रथम ओडिया भाषार मान्यता देइछन्ते? किए ताको प्रथम ओडिया भाषार मान्यता देइथिले? करुणाकर कर। चर्या गीतिका को नेई किए लिट संदर्भ प्रस्तुत करिछन्ती? करुणाकर कर। करुणाकर करंक संदर्भटीर नाम कोन? आश्चर्य चर्या जय। कि चर्या जय आश्चर्य चर्या जय। करुणाकर जो संदर्भटी करथिले तार नाम कोन? आश्चर्य चर्या जय। चर्या पद गुड़िक केउं चेतनामूलक रचना? धर्मीय चेतनामूलक रचना। चर्या पद गुड़िक केउं धर्म दर्शन प्रतिफलित होइछि? बौद्ध धर्म दर्शन प्रतिफलित होइछि। चर्या गीतिकार भाषा को केउं भाषा कहा जाए? संधा भाषा। कि भाषा? संधा भाषा बोली कहा जाए। संधा भाषार अर्थ कौन ना? संकेत। संधा भाषार अर्थ संकेत। चर्या गीतिकार केतोटी सिद्ध साधक रहिछन्ती? 84 सिद्ध साधक रही। चर्या गीतिकार केतोटी सिद्ध साधक रही? भेरी इंपोर्टेंट क्वेश्चन, बहुत थर पड़े परीक्षा रे। चर्या गीतिकार 84 सिद्ध साधक थिले। का तरुबर पंचबी डाल चंचल चिए पैच काल ए उक्तिटी केउं कविंक रचना? लुईपांक रचना। काहारे किस भणी मुई दीदी परीक्षा उदक चांद जिम साचन मिछा एटा काहार रचना? लुईपांक रचना। 22 नंबर नाना तरुबर मौलिलरे अण अगणत कला गेली डाली एकेली सबरी एवण हंडई कर्ण कुंडल ब्रजधारी उक्तिटी कवितांशर कवि किए? यार कवि सबरीपा यार उक्तिटीर कव्यांशर कवि थिले। नगर बाहिरे डोंबी तुहरी कुड़िया छुई छुई जाही सो ब्राह्मी नाड़िया उक्तिकांशर कवि किए? कान्हुपा। चर्या गीति केउं प्रकाशित हुए? चर्या गीति केबे प्रकाशित हुए? चर्या गीति केबे प्रकाशित हुए? 1916 ख्रीष्टाब्द। बंगलार विख्यात पंडित मोहापाध्याय हरप्रसाद शास्त्री द्वारा केउं अनुकूल्य चर्या गीति प्रकाशित होइथिला? बंगीय साहित्य परिषद आनुकूल्य। केउंठिरे ना बंगीय साहित्य परिषद आनुकूल्य प्रकाशित होइथिला। हरप्रसाद शास्त्री द्वारा केउं 4टी पुथी संपादित होइथिला? केउं 4टी? 50टी गीत संबलित, चर्या विनिश्चय, सरह पादंक दोहा कोश, कान्हुपांक दोहा कोश और डाकार नव
କେତେ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଓ କେଉଁ ସଂଗ୍ରହାଳୟରେ ହରପ୍ରସାଦ ଶାସ୍ତ୍ରୀ ନେପାଳ ଦରବାରର ପୋଥିଶାଳାରୁ ପୋଥିଗୁଡ଼ିକ ପାଇଥିଲେ? କେଉଁ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ପାଇଥିଲେ? 1907ରେ। ଆମର ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ଇତିହାସ ବହିରେ ଅଛି 1907 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ନେପାଳର ପ୍ରାଚୀନ ପୋଥି ସଂଗ୍ରହାଳୟରୁ ସେହି ବହିଟିକୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ। କେତୋଟି ଗୀତ ଲୁଇପାଦ, ଶବରୀପାଦ, କାହ୍ନୁପାଦ ସରହ ପ୍ରମୁଖ 23 ଜଣ ବିଶିଷ୍ଟ ସିଦ୍ଧାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚିତ 50ଟି ଗୀତ। ଚର୍ଯ୍ୟା ଶବ୍ଦଟି କେଉଁ ସଂସ୍କୃତ ଧାତୁରୁ ନିଷ୍ପନ୍ନ ହୋଇଛି ଓ ଏହାର ଅର୍ଥ କ'ଣ? ଏହାର ଅର୍ଥ କ'ଣ ଆଉ କେଉଁଠି ନିଷ୍ପନ୍ନ ହୋଇଛି? ଚର ଧାତୁରୁ ନିଷ୍ପନ୍ନ ହୋଇଛି ଓ ଏହାର ଅର୍ଥ କ'ଣ? ନା ସଞ୍ଚାର, ଗତି, ମାର୍ଗ ଇତ୍ୟାଦି ଏହାର ଅର୍ଥ। 50ଟି ଗୀତ ବିଶିଷ୍ଟ ଆବିଷ୍କୃତ ଗ୍ରନ୍ଥର ନାମ କ'ଣ? ଚର୍ଯ୍ୟା, ଚର୍ଯ୍ୟ, ବିନିଶ୍ଚୟ। 31 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ହରପ୍ରସାଦ ଶାସ୍ତ୍ରୀ କେଉଁ ପୁସ୍ତକରେ ଚର୍ଯ୍ୟା, ଚର୍ଯ୍ୟ, ବିନିଶ୍ଚୟ ଗ୍ରନ୍ଥଟି ନାମ ଆବିଷ୍କୃତ କରିଛନ୍ତି? ବୋଧଗାନ ଓ ଦୋହା ପୁସ୍ତକରେ ଗ୍ରନ୍ଥଟିର ନାମ ଆବିଷ୍କାର କରିଛନ୍ତି। କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥକାର ଚର୍ଯ୍ୟା, ଚର୍ଯ୍ୟ, ବିନିଶ୍ଚୟ ଗ୍ରନ୍ଥଟିର ନାମକୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ କହିଥିଲେ? କିଏ କହିଥିଲେ? ମହାମହୋପାଧ୍ୟାୟ ପଣ୍ଡିତ ବିଧୁଶେଖର ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥିଟିର ନାମକୁ କିଏ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି? ଡକ୍ଟର କରୁଣାକର କର। ଡକ୍ଟର ମୋହମ୍ମଦ ଶହୀଦୁଲ୍ଲାହ ମଧ୍ୟ ସୁଗ୍ରନ୍ଥ ବୁଦ୍ଧିଷ୍ଟ ମାଇଷ୍ଟିକ୍ ସଙ୍ଗ୍ସରେ ଚର୍ଯ୍ୟା ସଂଗ୍ରହଟିର ମୂଳ ନାମ କ'ଣ ବୋଲି ସଂଗ୍ରହ କରିଛନ୍ତି? ନା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ। କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥକାର ନିଜ ପ୍ରଯୁକ୍ତରେ ଗ୍ରନ୍ଥିଟିର ନାମ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ ବିନିଶ୍ଚୟ ବୋଲି କହିଛନ୍ତି? ନା ଡକ୍ଟର ପ୍ରବୋଧ ଚନ୍ଦ୍ର ବାଗ୍ଚି। ଟିକେ ଛୋଟ କରିଦେବା, ଟିକେ ଅଧିକ ବଡ଼ ହେଲେ ଦିଶୁନି। କେଉଁ ପୁସ୍ତକରେ ଡକ୍ଟର ସୁକୁମାର ସେନ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ ବିନିଶ୍ଚୟ ନାମଟି ଶୁଦ୍ଧ ନୁହେଁ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଓ ତା'ର ଶୁଦ୍ଧ ନାମ କ'ଣ କହିଛନ୍ତି? ଉତ୍ତର ବାଲାଙ୍ଗ ସାହିତ୍ୟର ଇତିହାସ ପ୍ରଥମ ଖଣ୍ଡ ପୁସ୍ତକରେ ଓ ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ ବିନିଶ୍ଚୟର ଶୁଦ୍ଧ ନାମ ହେଉଛି ଚର୍ଯ୍ୟାଚର୍ଯ୍ୟ ବିନିଶ୍ଚୟ। ତାପରେ 37 ନମ୍ବର ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ରଚୟିତା କିଏ? ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ରଚୟିତା କିଏ? ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍, ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ। ମୁନି ଦତ୍ତ ହେଉଛନ୍ତି ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ରଚୟିତା। କେଉଁ ତାଲିକାରୁ ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ରଚୟିତା ମୁନି ଦତ୍ତ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି? କେଉଁ ତାଲିକାରୁ ଜଣାପଡ଼ିଛି କି ମୁନି ଦତ୍ତ ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ରଚୟିତା ବୋଲି? ଡେଙ୍ଗୁର ତାଲିକା। କେଉଁ ତାଲିକା? ଡେଙ୍ଗୁର ତାଲିକାରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। ସଂସ୍କୃତ ଟୀକାର ତୀର୍ଧତି ଅନୁବାଦ କିଏ କରିଥିଲେ? କୀର୍ତ୍ତିଚନ୍ଦ୍ର। ମୁନି ଦତ୍ତ ଟୀକାର ନାମ କ'ଣ? ଚର୍ଯ୍ୟାଗୀତି କୁଶବୃତ୍ତି ମୁନି ଦତ୍ତ ଟୀକାର ନାମ। 41 ନମ୍ବର 1965 ତୀର୍ଧତି ଅନୁବାଦର ଅନୁସରଣରେ ଡକ୍ଟର ପ୍ରବୋଧ ଚନ୍ଦ୍ର ବାଗ୍ଚି ଓ ସାନ୍ତିଭିକ୍ଷୁ ଶାସ୍ତ୍ରୀଙ୍କ ମିଳିତ ସମ୍ପାଦନାରେ କେଉଁ ଚର୍ଯ୍ୟାଗୀତିକା ଗୁଡ଼ିକର ସଂକଳନ ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା? ନା ଚର୍ଯ୍ୟାଗୀତିକୁଶ। କ'ଣ ଏହା? ନା ଚର୍ଯ୍ୟାଗୀତିକୁଶର ସଂକଳନ ହୋଇଥିଲା। ଏତିକିରେ ଆମେ ରଖିବା। ୟା ପର ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଏଇଟାରୁ ଆଉ 60ଟି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଏବଂ ଆନ୍ସର୍ ଚର୍ଯ୍ୟାଗୀତିକାର ଆଲୋଚନା କରିବା, ତାପରେ ତାହା ସରିଯିବ।